नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ दिलेश साहू। छत्तीसगढ़, आप मन देखत हो आप मन के अपन चैनल सीजी नरेश अउ हमर मितान। संगवारी हो, मोर साथ में खास मेहमान और का कहँव, आप मन एक्शन स्टार के नाम से ओला जानत हो और अभी अभी ओला एक अउ नवा रूप ओखर देखत हो, डांस किंग कहा जा सकथे। अभी तक के छत्तीसगढ़ इतिहास में जतका भी हीरो आए हे, ओमन ह डांस में थोड़ा सा कहीं ना कहीं कम करत रहिस हे। और ये जो हमर सुपरस्टार हे, जो ना अभी दिलेश साहू जी, वो ह डांस में का खूब मता दे हे। तो चलो गोठ बात करथन ओखर एक ठो अउ अवइया फिल्म हे और का कुछ कहना हे ओखर। दिलेश भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर चैनल सीजी नरेश में। जय जोहार आप सबला। और अभी हमर फिल्म अभी चलत हे चल हट कोनो देख ले, छत्तीसगढ़ के सबो सिनेमा घर में, और दर्शक मन के बहुत मया दुलार मिलत हे। ओमन ला बहुत बहुत धन्यवाद बोलहूँ कि मोर काम ला सराहत हे, और सतीश सर ला बहुत बहुत धन्यवाद दूँ, जेन अपन फिल्म में मोला कास्ट करिस। अभी मोर फिल्म आने वाला हे, कुरुक्षेत्र। हाँ, कुरुक्षेत्र आवत हे 5 अगस्त को, जेकर निर्माता हवय उदय किशन जी, और संग में हमर सबो टीम के बहुत अच्छा वर्किंग होय, बहुत शानदार वर्किंग फिल्म एमा भी आप मन एकदम से एक्शन में दिखत हो, जैसे कि आप मन ला जाने जाथे एक्शन किंग के नाम से। तो कुरुक्षेत्र में जैसे पोस्टर मन ला देखत हन, ओमे पूरा गन वन, AK-47 लेके आप मन खूंखार रूप में दिखत हो, तो दर्शक मन ला फिर से एक्शन देखे बर मिलही? हाँ, नहीं, दर्शक ला तो पहले से पता है कि कुरुक्षेत्र टाइटल के हिसाब से मतलब कुछ तो अलग है, दमदार है। वाकई वो फिल्म में बहुत बढ़िया एक्शन है और पारिवारिक और एक कहा जाए वो भी हट के फिल्म है। जी। बिल्कुल दर्शक ला पसंद आही। एमा आपके साथ में जोड़ी नवा है ज्योत्सना ताम्रकार। हाँ, मोर साथ एमा है, मोर अपोजिट में को आर्टिस्ट है, ज्योत्सना ताम्रकार है। कैसे रहिस ओकर साथ में अनुभव, बहुत एक्सपीरियंस? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मस्त, बहुत अच्छा काम करे वो भी है। और पूरा टीम वर्क बहुत अच्छा पिरो है फिल्म ला। हाँ, बहुत अच्छा, मतलब ऑलमोस्ट लगभग मैं दर्शक ला बोलूँ कि वो फिल्म भी आप ला हंसाही, गुदगुदाही। और अच्छा, ये फिल्म में करण खान जी, जेन छत्तीसगढ़ के एक्टिंग किंग कहा जाथे, ओकर साथ में आपके अनुभव कैसे रहिस हे काम करे के? जोन जोड़ी आप मन के बड़े भाई शायद ऐसे सुने में आया कि बने हैं, तो हाँ। कैसे रहिस हे? फिल्म में वो करण खान जी बड़े भैया के किरदार में है और बहुत मजा आइस ओकर से, बहुत कुछ। देखो, एक हमन ले बोलथे ना, एक सीनियर जब कलाकार होथे तो ओकर से सीख के सीखे बर मिलथे। जी। तो ओकर साथ में जितना स्क्रीन शेयर करें, ओकर से मोला बहुत मजा आइस ओकर साथ काम करे के और बहुत कुछ सीखे ल मिले। जी, एकर बाद एक ठो अउ फिल्म है, अभिषेक सिंह सर निर्देशित फिल्म है, ओकर बारे में का कहना, कब आत हे वो फिल्म? वो फिल्म के अभी डेट वेट अभी फाइनल नहीं होय, तहीं बनबे मोर दुल्हनिया। जी। लगभग अभी दिवाली के आसपास शायद आ जाए। जी। अच्छा, आप मन के भैया है मोहित साहू जी, जी। ओकर मोबाइल एप्लीकेशन है, ओमा बहुत सारा फिल्म आए है, कौन कौन सा वो फिल्म आए है, का कुछ ओकर बारे में थोड़ा बहुत आप कुछ बताना चाहो? अभी फिल्म लगभग एन माही ऐप में लगभग बहुत सारा फिल्म अभी डलत हे कंटिन्यू। अभी फिलहाल में प्रेम युद्ध डले है और बहुत सारा नया नया आपके फिल्म कौन कौन से फिल्म डले? मोर जोड़ीदार, अभी रजनी भी आने वाला है, लगभग दर्शक ला बहुत जल्दी देखे ल मिली, लव दीवाना। जी। अभी ये सब लगभग मोर जोड़ीदार, ये सब यूट्यूब में आप मन देखत हो और ऐप ला घलोक मैं बोलता हूँ कि एक दर्शक ला सिनेमा हॉल से साथ साथ एक ऐप हमन लॉन्च करे है, तो ओला देखना चाहिए और सपोर्ट करो। सपोर्ट करना चाहिए। जी। ये फिल्म में मता दे हे, बाकी मन दर्शक मन भी झूम उठथे मता दे, मता दे में। तो ये फिल्म के साथ में गाना अपन गुनगुना सकत हो? देखो, मोला तो गाना गाय ल नहीं आए, लेकिन मार धाड़ एक्शन करता हूँ मैं। नहीं, नहीं। अब वो का है, वो डायरेक्टर के रिक्वायरमेंट है। और हमर दर्शक ला मैं तो बहुत बहुत धन्यवाद बोलूँ कि सराहत उकर मन के मया दुलार इसने मोला मिलत रहे हमेशा। और सबो फिल्म में मैं कोशिश करहूँ कि कुछ बेटर करे के, नवा नवा चीज करे के। नवा नवा चीज करे के। एक लाइन बस गा के सुनाहूँ। जी। मता दे टूरी मता दे रे, तोर मया मा मोला मता दे रे। और बाकी तो दर्शक मन ला आपसे अपील करूँ कि आप सब जम्मो संगवारी मन ला कि आप सब जरूर जाके देखो फिल्म ला नज़दीकी सिनेमाघर में। और फिल्म बहुत अच्छा है और नारी शक्ति सशक्तिकरण के ऊपर बने है। आप ला बिल्कुल पैसा वसूल फिल्म है। और बाकी हमर तो जनता जनार्दन के अतका जो मया दुलार मिलत है, आप सब ला बोलूँ कि आप सब जरूर आओ और देखो। तो संगवारी हो, ये रहिस हे दिलेश साहू, जेखर ले गोठ बात करेन और जानेन एखर अभी जो चलत हे फिल्म चल हट कोनो देख ली के बारे में। अउ अभी इंटरवल हो गए, हमन हन श्याम टॉकीज में, दर्शक मन अभी हवय, ओखर से मिले बर आए। तो उम्मीद करत हन आप मन भी पहुँचो ये फिल्म देखे बर और ज़्यादा से ज़्यादा अपन मया दुलार आशीर्वाद दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखत रहो सीजी नरेश अउ हमर मितान। हंसत रहो, मुस्कुरात रहो, स्वस्थ रहो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।